जोहार जी संगवारी हो, स्वागत हे आप सबके आज के मोर छोटे से मिनी ब्लॉग में। आज ना मैं वीडियो बनाए बर एको कन मन नहीं लगत हे, शॉर्ट वीडियो ना लॉन्ग वीडियो। मैं देख सकथो मैं कहाँ हूँ, ए देखो, ए देखो, मैं आ हूँ अपन मइके। मइके कुछ काम से आ हूँ संगवारी हो। ठीक, हाँ बेटा, हाँ। और देखो संगवारी कैसे कहाथे, मेरा भी वीडियो बनाना कहाथे। ए दे, ए देख, का खाथस रे? हाँ, अरे किचन हमर मम्मी घर के, यहाँ चलत हे। का चलत हे या? भिंडी सब्जी बना। सरसों नहीं डाली? हाँ? सरसों? मम्मी सरसों पसंद नहीं है। अच्छा, अभी भुंजाए नहीं हे। ये भिंडी संगवारी हो, ये भिंडी बनही, टमाटर अउ खट्टा म बनही, अउ ये मही रखा हे गिलास में, है ना? हाँ। चलो, बाय बाय ना। आज के मिनी ब्लॉग अतनीच हे, ठीक है? कल से बनाहूँ, काबर इहाँ नेटवर्क नहीं रहा है, तेकर सेती ना इहाँ आथों त मोर वीडियो बनाए के मन नहीं करे। अब मैं वीडियो बनावत जरूर हूँ, लेकिन एला अपलोड करे बर मोला दर्रा जाए लगही, यहाँ से 2 किलोमीटर दूर, एकर वजह से नहीं बनात हूँ मैं। हाँ,